शेखर जी, जै माता दी। ओ जै माता दी पंडित जी। ओ महाराज, तुस केह् करा दे ओ एह् जंगला च? शास्त्री जी, इत्थै में तूत खा ना, ते लोकें बी आखना, "तूत जरूर खाओ इ'नें दिनें।" ते तुसें पता तूतै दे फायदे केह् केह् होंदे? एह् लैओ हां, फड़ो हां, दिक्खो किन्ना मिट्ठा ऐ। आहा, मजा आई गेआ। हैं? केह् केह् फायदे होंदे न एह्दे? शास्त्री जी, तूतै दे फायदे, तुस आखो, खासकर इ'नें दिनें तूत खाना, ओह्दे लेई केह् ऐ कि बड़ी सारी बमारियां जेह्ड़ियां हैन, खासकर जि'नें यूरिन दी प्रॉब्लम ऐ, ओह्दे लेई बड़ा अच्छा। इ'नें दिनें गर्मियां आवा दियां ते गर्मियें च खाना बड़ा बधिया ऐ, खासकर अक्खियें आस्तै बड़ा बधिया ऐ। ते ओह्दे बाद साढ़े रक्त जेह्ड़े खूनै दे साढ़े जेह्ड़े कोई बमारियां न, कोई केइयें जांडस होई जंदा, कुछ होई जंदा, इस चीज आस्तै तूत ते बड़ा बधिया ऐ। एह्दे होर बी बड़े बड़े सारे पक्के पक्के तूत खागे तुसें, ते तुस आपूं आखगे कि तूतै दा मजा गै बक्खरा। एह्दे कन्नै महाराज, अगर तुसें अपना शरीर स्हेई रक्खना, हां जी, हां जी। अपने स्वस्थ रौह्ना, ते काफी सारी बमारियां, खासकर अक्खियां दी ते नेईं, अगर जि'यां आखेआ जा ते अक्खियें दी बमारियां जेह्ड़ियां हैन ना, एह्दे लेई बड़ा बधिया ऐ। खून दी बमारियें लेई बड़ा बधिया। लीवर आस्तै महाराज, लीवर आस्तै टॉनिक ऐ। लोक आखदे ओह् लीवर दी किन्नी किन्नी दवाइयां खंदे, अगर तूत खागे ते एह् दिक्खो हां, एह् पक्के दा तूत, एह् दिक्खो महाराज। अबे तूता दी बी बड़ी किस्मां होंदियां न, है नी? हां, तूतै दी चिट्टे तूत, केईं लाल तूत, केईं काले तूत। दिक्खो, जिसी ब्लड दी अगर थोह्ड़ा है ना, ओह् कमजोरी आखदे, खून घटी दा, अगर काले तूत खान ना, हां जी, हां जी। काले तूत खाने कन्नै थुआढ़ी अगर, ओह् थोह्ड़ा ब्लड दी होर इंप्रूवमेंट होंदी, थोह्ड़ा HB बधदा एह्दे कन्नै। चलो, तुसें दिक्खियै में बी दो चार तूत खाई गै लैना हून। खाओ महाराज, एह् दिक्खो। आहा, मजा आई गेआ। आहा, बड़े सोआदले ने। हां, हां। अच्छा महाराज, तुस बी तूत जरूर खाओ, इ'नें दिन लग्गे दे, जंगले जाओ, बैर बी लग्गे दे, बैर बी खाओ, लेकिन तूत जिसलै लब्भन, छोड़ने निं। एह् दिक्खो, लब्भी गेआ मिगी। बड़ा शुक्रिया। मजा आई गेआ अज्ज, मजा आई गेआ। बड़ी अच्छी गल्ल दस्सी तुसें अज्ज।